भौंकता रहो। साफ साफ बताओ ना काहे खातिर खोजता रहो। साला एमे हमने के कौन गलती बारे? ई तो घोर कलयुग आ गइल बा। बाप बजावता ढोल अब बेटा घुमता पैंट खोल। ए जी ये देखी ना ई बागरा नतिया के बेटा ई का कहता। तोरा मारे अगुआ भाग लू गइला सर। तोरा मारे साला हमर को भाग गइल सब। रे साला तोरा से बेसी तो तू बाप छोड़ ले बा। बर्दाश्त नहीं क्या हो ऐसे कि पानी सर से ऊपर चल गइल बा। तो कहां तक कठहरा से उड़ा के फेंक दी। बिया हमार होता कि तोहर? या हमर ता कि तू फाटी हमेशा ये रहेला। साला ऐसे रे घर तो लेके आइले रे। ओ पाव केरा के छिलका पर एगो कवर में तू बियाह करबो कराई तारा के बियाह। हां पहले हमरा बेटा के ना पहले हमार बियाह होई। हम रोडवा रही हमरा बेटा से तू बियाह कर देबा। सर हो तू तोरा मारे साला हमर बियाह ना भई। तोरा मारे हमर बियाह ना भाई। ए ठीक है तू कर दे रे। मंजी दिन बा अभी सब ना हुई जो ये बात में जो